काके अला ॾिते चांडीअ जे ॿकरियुनि जो हीउ वलर पूरी सिंध में तमामु घणो मशहूरु आहे। हीअ ॿकरियूं अलाए केतिरनि नुमाइशनि मां थी आयूं आहिनि ऐं अलाए केतिरा मेल खटे बि आयूं आहिनि। हीअ ॿकरियूं घणियूं मशहूरु त पटेरी नसुल जे नाले सां आहिनि, पर हीअ पटेरी ॿकरियुनि जो नसुल सिंधी ॿकरी कामोरी जो क्रास आहे। हिन वलर जा भाॻिया त अहिड़ा भला भाॻिया आहिनि जो जेकॾहिं हिननि जे वाड़े में राति जो 3 या 4 ॿकरियूं गॾु विहामी वञनि ऐं सुबुह जो उथी फर ॾिठाऊं त हिननि खे इहा ख़बर पइजी वेंदी त कहिड़ो फर कहिड़ी ॿकरी जो आहे। ॿकरियुनि जा नाला रखंदड़ हे भाॻिया एॾे प्यार सां रखंदा आहिनि जो कंहिं ॿकरी जो नालो कूंज, कंहिंजो मिठड़ी, कंहिंजो बेनज़ीर, कंहिंजो धाड़ेल, कंहिंजो चरखी लयल ऐं अहिड़ा दिलचस्प नालनि सां गॾु हिननि वटि हिकिड़ी ॿकरी जो नालो सिंध मलूक बि आहे। हिननि जो चवणु आहे त असीं ॿकरी काहे वञी कॾहिं बि पीड़ी ते न आहियूं विकिणंदा। हिते ई शौक़ीन ऐं खफ़्ती ईंदा आहिनि, उन्हनि खे बि थोरनि मिंथनि सां ॾींदा आहियूं। कॾहिं कॾहिं ॿकरी वठण वारा संगत खां घणा ज़ोरबार बि विझराईंदा आहिनि। ॿकरियुनि खे भली केरु करोड़ रुपया बि ॾेई छॾे तॾहिं बि सिंध जे हदनि खां ॿाहिरि कंहिंखे बि विकिणियूं न आहिनि ॾींदा, भले केतिरा बार पइजी वञनि। उन्हनि लाइ हिननि जो चवणु आहे त जेकॾहिं असां हीअ ॿकरी सिंध खां ॿाहिरि ॾियणु शुरू कई त हिन ॿकरी जो नसुल सिंध में ख़तमु थी वेंदो ऐं उन सां गॾोगॾु हीअ ॿकरी सिंध खां ॿाहिरि जाले बि कोन सघंदी। हिननि जे वाड़े में 2 महीननि जे ॿकरियुनि जो फर बि 2 खां 3 लखनि में हथो हथ विकिरो थी वञे थो। के फर त अहिड़ा बि हुजनि था जो 6 ॾींहंनि जो ॿकरी जो फर बि 5 लखनि में ॾियण खां ही भाॻिया लाराईंदा आहिनि। इन्हनि ॿकरियुनि जे वसफ़नि ते ॿुधाईंदे असांखे यारमामन चांडीअ ॿुधायो त हिन ॿकरी जी चमड़ी सफ़ा ॻाढ़ी हूंदी आहे ऐं उन ॻाढ़ी चमड़ी ते जेकॾहिं किथे को अछो चिटो बि हूंदो आहे त उहो सुठो न सम्झियो वेंदो आहे ऐं हे भाॻिया उन ॿकरी खे ॿांभणु चवंदा आहिनि। हिननि ॿकरियुनि जा सिंग चरखा हूंदा आहिनि, गोल गोल फिरंदा वेंदा आहिनि। जेकॾहिं सिंग बि ईअं न फिरिया त उहो बि हिकु नुक़्स आहे। हिन ॿकरी जी ताञी डिघी थींदी आहे, कंधु उठ वांगुरु उभो हूंदो आहे। हलंदे वक़्तु अव्हांखे लॻंदो जहिड़ो कर उठ पियो अचे। हिन जी पुठी साफ़ अछी ऐं कंधु वरी कामोरी ॿकरी जहिड़ो थींदो आहे। हिन जा कन डिघा थींदा आहिनि ऐं मुंहुं कुंडो हूंदो आहे। हिननि इन वाड़े मां 150 एकड़ ज़मीन बि वरिती आहे। पंहिंजे घर ऐं ओताक जा आलीशान बंगला पिणु ठाराया आहिनि। जेकॾहिं सिंध जा आबादगार हिन क़िस्म जो नसुल रखी पालीनि त हू ज़राइत खां वधीक सुठो कमाए सघनि था।